प्रणाम। रुआ सबके स्वागत बटे रेखा किचन भोजपुरी में। आज हम रुआ सबके बनावे सिखाए दही बड़ा। दही बड़ा बहुत ही हेल्दी और टेस्टी होला, जौन रुआ 10 मिनट में बनके तैयार हो जाई। देखिए हम ले बानी उड़द दाल हम रात में पानी में भिगो के रख देले बानी। अब हम एकरा के मिक्सी में पीस लेब। देखिए हमार पिसा चुकल बाटे। एकरा के अब हम अच्छी तरीका से फेंटब। देखिए हमार फेटा चुकल बाटे। एकरा के हम चेक करे खातिर थोड़ा सा पानी ले। अब पानी में एकरा के छोटा सा एक बार डाल के चेक करब। अगर ये पानी के ऊपर आ गई तो समझी कि हमार फेटा चुकल बा। अब हम एकरा में कुछ डालब मसाला हम ले बानी हरा मिर्च, नमक, हींग, जीरा मिर्च के पाउडर। हींग एकरा में जरूर डालब। देखिए खड़ा जीरा, हींग जरूर डालब। हींग डाला से गैस ना होला। अब हम एकरा के फेंट रहल बानी। ये हमारा फेटा चुकल बा। अब हम देखिए एकरा के कढ़ाई में डालब। कढ़ाई में हम तेल गरम कर रहल बानी। ये हमारा सब डला गया। अभी धीरे धीरे हमार सिका रहल बा। हल्का हल्का ये हमार लाल हो चुकल बा। पूरी तरीके से अगर ये लाल हो जाए एकरा के रुआ हल्का हल्का पलटत रही। ज्यादा जोर से ना पलटब न तो फूट भी सकेला। तो हल्का हल्का रुआ पलट के आसानी से एकरा के तल सकतनी। ये हमारा सेका चुकल बाटे। देखिए कैसे आराम से इसे काटा। सब हमार सेका गल बा। अब हम निकाल चुकल बानी। अब हम एकरा के दही में डाल के फुलाई। तो दही में हम डाले बानी अपना स्वाद अनुसार नमक हल्का सा और हल्का सा चीनी। रुआ डाल भी सकतनी और नहीं भी डाल सकतनी। देखिए हम अपना बड़ा सब डाल देले बानी। अभी कम से कम 10 मिनट एकरा के हम छोड़ देब। 10 मिनट छोड़ला के बाद ये आराम से फूल जाई। फूल गेला के बाद एकरा के हम आराम से निकाल के प्लेट में सजा के सर्व कर सकतानी। बहुत ही हेल्दी, बहुत ही टेस्टी दही बड़ा बन के तैयार हो चुकल बा। और वीडियो अच्छा लगल हो कि तो